अबे पानी टंकी अस्थिर वो पानी टंकी पर रखने पड़ा रहा वो गीत हम गा देते हैं। बड़ी सुंदर गीत संगीत गौला ऐसा गौला गाना अच्छा सब मर्दान प्रत्यक्षम किम प्रमाणम प्रत्यक्ष के लिए प्रमाण की जरूरत नहीं है नहीं है माने गौला बजावला के छत खाली करवा देला मिला जुला के भीड़ भागावन प्यास प्रणाम चाहिए। कुछ लोग तो भागे गए या कुछ लोग देखिए बुझाता कि गाया से आंख बना के लोग आई गई है। अच्छा एक बात बतावा तू गावत तारा तहरा निमन लगता हो बोला हम गावत ताने हम लोग सूख जाए भाग जाए कंकल करे रह लोहा छुके कह डार्लिंग डार्लिंग के गीत छोड़ा छोड़ी के जाके जमा ले लो पूंजी है ना एक बड़ा पूंजी लेके घूमत रहे देहात में लोग कहला कि हर न कोयला कबार मत पाए ना काहेला हो तब बोल के मारे के हमरा के हाथ आवे आउ एगो प्यार होत रहे कि हगो एगो उठ के लाते से मारत रहे झाल बजावत रहे जाए अब सोचला कि ब्रह्मलीला भोग कइले बा मुखिया जी कि कहां से बजा के लिए ले ई कहां से सुखल बिलाई ले लो कहे दम पानी पानी पीबो पी दम गा बजा के तरवा सुखा देता हां है देखो गाना बजाना कहां कोई से गावे के चाहिए पहले दिमाग में रखनी आइले छोट भाई हो तो लूर सीखल हो सीख कहां मतलब हमने के कोई 21 बरस के प्रैक्टिस है आ तू एगो खाली लदारी छा को जानो तरह कि जातानी जमाल ममतावा के लेके आओ कहते लेकिन ओकर भाई बिया ठीक के कहते थे एक कहतर कि तू कहतर कि केनियो के ना भरी त कहां का करतर जब केनियो के ना भरी त गंगा जी भरे भरे जाके डूब जा अरे गंगा जी तो दूर भाई यहीं पर से कूद जा अरे मरते अरे देखो रोके के चलते के कोई फंक्शन ना बिगाड़ के ना ना मुखिया जी ना बुझाए तो दूसरों काम करके रुपया कमा लेगी आइले जा मरते सफर कोनो के दुकान खोल के बैठ के रुपया आधी रात्रि आवे कोई जरूरी है कि फंक्शन बिगाड़ दी हो आज तारा के लागत हो कि लमहर रात करत हां वो से ना हो के देखो पलानी बना प्रेम से रहबा ना तो दिल में रखब प्रेम से रहबा तो दिल में रखब ना रखब ना त टाइगर हिल ना चूहा के बिल में कर तुरते वो प्रेम व्यवहार कहला जे हमरा तो ना गावे वाला प्रेम विहार हां कोई पे न करिला ना सोचला कि बैग लेके आ हाउवे को दिया तो अब तकलीफ कोर रह गई तो ओकरा कुछ बात ना एगो तकलीफ कोर पहल ना होला गीत संगीत गावे के चाहिए कब समय कितना कहता हां उलेदारी तो गौला तरह नहीं लगता ना नहीं लगता खिसिया मत ये काना के काना कहला पर दिक्कत हो जाला हां एगो डियर में काना ककरी रोक ले रहे हां एगो रहगीर याद रहले हां कहले ये काना एगो ककरी ना देबे ना देबे कहले की मुंह तो फूटे खाए दे तारा सामने में लोग भाग गए सुत गए माने हम तो अपने तो हो गई दशा कोई गलत प्रणाम हम मेहदारों से पहुंचाई लोग की जाता ने सुदर्शन यादव से लड़े हां तनी हमरा के हरदी मीठा पिया दे बरिया तू ही हो मैसा व्यास तू ही हो देखो अब एगो हम गावत कौन के भरत शर्मा के तो भरत शर्मा के तक परियोजना गावत नहीं हां बाकी सुदर्शन यादव के एक्शन एकरा में हेली अलग हां अंदर के भाव कुछ अलग से काम करो हां लिखे गाड़ी चले लिखे चले कपूर आ 3 लीक नाई चले शेर शायर सपूत
खाली पतले मत चाचा अपन कुछ बेचो तो बिकाई आइले बेचे के मन बबुआ तो परवर बेचो कि माथा पर से टांग के बिका जाए एक एक किलो 2 किलो रहे खचुलिए में लगती है भाई परवर ले आओ 80 रुपए दे दे 100 रुपए दे ले आओ माने खचुलिए से बिका गई हां आ तू आके बेचो तार पाकर कटहर पुदीना बाई करोला कटहर के खाई कटहर के कोबा तू अपने खा जा हां ओकरा खिया था मोटा मंगलाई अरे दादा माल बाजार के छठुआ माल लेके घूमत दूर सीखो पता जाने से पहले जतुगन से मुंह धो देखा भरोसा में के उन्हें कोने गए हां हम लेदारी के जो जवाना ना किसी का बहन बेटी मेरा बहन बेटी है हां तू का कहता है एगो लइका एगो लइकी प्रेम करके रहे हां त केनी के न भाई माने सिखावे पड़ा हकिया के तोर सामने बेटी बहन बैठे हां और ये मदे लाज नहीं खेला का तो चापा कल में डूब जा एकदम अरे मास्टर पड़ा मुखिया जी कहां गई प्रणाम देखो हम गावत नहीं गाय हां लेकिन एक्शन करब त निमन लागे एक्शन करब त ना का लोग के निमन लागे अब प्रेजेंट ऑफ माइंड हम ऐ सलाई री जौन मन तो नट कसीला आ तू बड़ा 13 बार री तू वो नट कसाई न संसापी से बदला देबो बलमुआ के गांव दुनिया वो नदी है नदिया के पार बलमुआ के गांव है भक्त शर्मा के पैरोडी करते बगल के देखा दिमाग के खेला सुदर एकरा नाम सुदर्शन कटिंग ध्यान दो खाली उल्लू लेखा ताकत पारा खाली ऐसे कहे के बाप बलमुआ के गांव जाए के बाप जैसे हमरा मुखिया जी के माई चल गई हो तेहू जाइतू निमन दूर से रहबो तो बलमुआ के घर में पास हो जाई अलगूर से ना रहबो उनका ले खत्म मुंह में मांस हो जाई पढ़ाई का बात ये दुनिया को नदी है और दुनिया से पार बलमुआ के काम है नदिया के पार बलमुआ के काम जाए के जरूर बा जरूर जाइबू अच्छा इन के ममता बात अपनी पोरले बड़ी तुम ना जाई हां ओ हो जाए हम हो जाए मन्ने मसीहा तू ना देबू तू ऐसी मसीहा बन सुत जा मर्दे सुत जा नचनिया राजा के सुत गिरे तू काहे के ताकत कर मर्दे इनका लागत हो कि लोमहर रात पड़ तक कोने से कोने फेरा पड़ गई बिहार काहे देखे हो जाएगा जरूर बा सहुर ना सुबह
5 बेटा, 3 गो बेटी, 3 गो दामाद। आई हो विधाता 6 बज 11 केहू ना रोकल हो। ए जे बाबा तनी सुन से हो जाए मुर्गी है बाबा माई बिगाड़ क्या होता है? आपन लीक लगा हुआ है। ये हमने के गाँव देखा था बाबा माई कम से कम सुतर उठ बैठक इनका समय इधर फिर सुनते हैं। अरे कोई से नैहर से सर उठी पैर देखा तार के एक्शन दिखाओ तुम सुदर्शन जादू के करे कह जाला एक्शन ड्रामा एक्शन करी तुरंत कोई से नैहर से नहर पावरे समरिया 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 अरे जाएंगे जरूर बा बलमुआ के लेकिन नाव का डिजाइन एक्शन खेले देखो ध्यान करो देखो अब तो लइके ना रहला रे अब लइके बड़ा बड़का बड़का तार केस हो गई अब तू थोड़े किया ए बाबा ना जाने बोलवा कैसे लेके जाए मुखिया जी के भाई चल गई सब कोई जाए आओ आओ हेला हेल जा मुर्गी में गिर गई अच्छी से ना जाने
ना जाने का जाने हाँ कोई सखिया तुझे हो जाओ अरे डोली लगा रे बलमुआ गलती हो बलमुआ अरे जाए के जरूर बा बलमुआ के अंतिम पद में तेरी समय आई कि सुपली सुपली मौनिया यार सुदर्शन से नातर टूटी अरे हेलान रे सवरिया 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 विद्या जी वाले हमारे शिष्य वाले आ कहतर के जे तार गाना ना चलेला एको को गाना हमर मिलियन में गइल देखले बड़ा कि ना एगो हाले गा देले बानी शिल्पी राज को लोग फरमाइश के गा देले बानी छापरा में मोछ होला को बूढ़ा संगे एक्शन करके ओकर देखिए कितना लोग देखले देख लिया अपना सुदर्शन प्यार सुदर्शन जादव फेसबुक पेज पर डालले बानी हमार फेसबुक पेज पर प्यार सुदर्शन जादव यूट्यूब चैनल पर सुदर्शन ऑफिशियल